नमस्कार। भाजपा जो हो कि विधानसभा चुनाव में भाजपा की तरफ से 71 प्रत्याशियों के नाम के घोषणा कर देवल गेलो है। अभी तक कहल जा रहा है कि जदयू, भाजपा और एनडीए में काफी कुछ सीट शेयरिंग को लेकर के थोड़ा सा नाराजगी है। कहल जा रहा है कि नीतीश कुमार की पार्टी की तरफ से चिराग पासवान के 560 सीट दे देवल गेलै, मने चिराग पासवान के नीतीश कुमार वाला सीट दे देवल गेलै है, तो ओकरा से नीतीश कुमार नाराज हथिन। लेकिन अब सब नाराजगी खत्म हो गए है और भाजपा की तरफ से पहली जे सूची जारी कयल गेलै है ओकर 71 प्रत्याशी के मने सूची जारी कयल गेलै है। तो 71 प्रत्याशी में जे मूल रूप से जे प्रत्याशी हथिन वो 71 प्रत्याशी, तो मैं ओकरा से हथिन 71 प्रत्याशी के क्षेत्र और क्षेत्र और नाम ऐसे है कि बेतिया से खड़ा कयल गेलथिन है श्रीमती रेणु देवी, रक्सौल से खड़ा कयल गेलथिन है श्री प्रमोद कुमार सिन्हा, पिपरा से खड़ा कयल गेलथिन है श्याम बाबू प्रसाद यादव, श्याम बाबू प्रसाद यादव पिपरा से। ओकर बाद मधुबन से खड़ा कयल गेलथिन है राणा रणधीर सिंह, ओकर बाद मोतिहारी से प्रमोद कुमार, ढाका से पवन जायसवाल, रीगा से बैद्यनाथ प्रसाद, ओकर बाद बथनाहा से अनिल कुमार राम, ओकर बाद परिहार से श्रीमती गायत्री देवी, ओकर बाद सीतामढ़ी से सुनील कुमार पिंटू, बेनीपट्टी से विनोद कुमार झा, खजौली से अरुण शंकर प्रसाद, ओकर बाद बिस्फी से हरिभूषण ठाकुर बचौल, बिस्फी से हरिभूषण ठाकुर बचौल, ओकर बाद राजनगर राजनगर से श्री सुजीत पासवान राजनगर से, झंझारपुर से नीतीश मिश्रा, ओकर बाद छातापुर से नीरज कुमार सिंह बबलू, नरपतगंज से श्रीमती देवंती यादव, फारबिसगंज से श्री विद्यासागर केसरी, ओकर बाद सिकटी से विजय कुमार मंडल, ओकर बाद किशनगंज से श्रीमती स्वीटी सिंह, ओकर बाद जे है किशनगंज से होलथिन श्रीमती स्वीटी सिंह, बनमखनी से श्री कृष्ण कुमार ऋषि, पूर्णिया से विजय कुमार खेमका, कटिहार से तारा किशोर प्रसाद, प्राणपुर से श्रीमती निशा सिंह, कोढ़ा से श्रीमती कविता देवी, सहरसा से श्री आलोक रंजन झा, गौरा बोराम से श्री सुजीत कुमार सिंह, गौरा बोराम से श्री सुजीत कुमार सिंह, दरभंगा से संजय सरावगी, ओकर बाद भागलपुर से रोहित पांडे, बांका से राम नारायण मंडल, कटोरिया से श्री पूरन लाल टुड्डू, तारापुर से सम्राट चौधरी, सम्राट चौधरी अभी डिप्टी सीएम हथिन, सम्राट चौधरी भाजपा के कोटे से डिप्टी सीएम हथिन, तो सम्राट चौधरी के तारापुर से, मुंगेर से श्री कुमार प्रणय, लखीसराय से फिर विजय कुमार सिन्हा, ये भी डिप्टी सीएम हथिन विजय कुमार सिन्हा, बिहार शरीफ से श्री सुनील कुमार, दीघा से संजीव चौरसिया, बांकीपुर से नितिन नवीन जे कि मंत्री हथिन अभी, कुम्हरार से संजय गुप्ता, ई सीट बदलल गेलै, पहले जे हलथिन भाजपा के वो ई बार मने पार्टी छोड़ देलथिन हल, चुनाव न लड़े के फैसला केलथिन हल, मने चुनाव न लड़े के फैसला केलथिन, पार्टी में तो है हथिन। पटना साहिब से रत्नेश कुशवाहा, ई सीट बहुत अरसे तक जे रहले हल वो नंदकिशोर यादव के नाम पर रहले हल, जे अभी पिछले दिनों स्पीकर होलथिन हल नंदकिशोर यादव, बहुत दिन तक रहलथिन है, रत्नेश कुशवाहा उनकर जगह पर आ गेलथिन। दानापुर से रामकृपाल यादव, रामकृपाल यादव लालू प्रसाद यादव की पार्टी में हलथिन, फिर भाजपा में एलथिन, तो पटना के ये सांसद बनलथिन। अब पिछली बार हार गेलथिन हल मीसा भारती, यानी राजद से लालू प्रसाद यादव की बड़ी बेटी से हार गेलथिन हल मीसा भारती से। ओकर बाद विक्रम से सिद्धार्थ सौरभ, ओकर बाद बरहरा से राघवेंद्र प्रताप सिंह, ओकर बाद राघवेंद्र प्रताप सिंह होलथिन बरहरा से, ओकर बाद आरा से संजय सिंह टाइगर, ओकर बाद तरारी से श्री विशाल प्रशांत, श्री विशाल प्रशांत सुनील पांडे के सुपुत्र हथिन, एकर पहले भी जीत गेलथिन हल विशाल प्रशांत। सुनील पांडे के सुपुत्र हथिन। ओकर बाद अरवल से मनोज शर्मा, ओकर बाद औरंगाबाद से त्रिविक्रम सिंह औरंगाबाद से, गुरुआ से उपेंद्र दांगी, ओकर बाद गया शहर से डॉक्टर प्रेम कुमार, ओकर बाद वजीरगंज से श्री वीरेंद्र सिंह, हिसुआ से श्री अनिल सिंह, बारसलीगंज से श्रीमती अरुणा देवी, जमुई से श्री सुश्री श्रेयसी सिंह, सुश्री श्रेयसी सिंह जे हथिन स्वर्गीय दिग्विजय सिंह के सुपुत्री हथिन और जो पहले केंद्रीय मंत्री भी हलथिन, रेल राज्य मंत्री और कई तरह के विभाग उनका मिले हल। तो अब जो है कि पूरे प्रत्याशी के नाम के घोषणा हो गए है और राजद की ये जदयू की तरफ से भी कुछ सीट के घोषणा के लिए है। तो जे झगड़ा के बातचीत कहल जा, लेकिन नीतीश कुमार काफी नाराज हो गए ने, तब सब कुछ मान मना लेवल गए है और ओकर बाद सब अपने अपने ढंग से प्रत्याशी के घोषणा कर रहे थे। 17 तक अक्टूबर तक पहले 6 नवंबर के जो चुनाव होवे के होकर नामांकन की आखिरी तिथि है, आज 14 हो गई, तब बहुत कम दिन है। तो ओकरा में है से कुछ पार्टी के प्रत्याशी के घोषणा कल गए है, उनको प्रत्याशी के नाम के घोषणा में कौन कौन होले बातचीत करबो। लेकिन अभी फिलहाल जो है एनडीए में सब कुछ ठीक चल रहा है, महागठबंधन में सब अभी तनातनी हो झगड़ा चल रहा है, तेजस्वी यादव में और राहुल गांधी में बात न बन रहा है। तेजस्वी यादव दिल्ली गेलथिन हल तो राहुल गांधी न मिललथिन, तीनों परिवार गेलथिन हल तो राहुल गांधी न मिललथिन हल। थोड़ा सा उम्मीद लग रहा है कि महागठबंधन टूट जा सका है, लेकिन फिलहाल यही हो कि भाजपा 71 प्रत्याशी के सूची जारी कर दिल को नाम के साथ और नीतीश कुमार के साथ जो झगड़ा मने मनमुटाव हली वो खत्म हो गए है। नमस्कार।